नैहर तबे ले निमन लागेला जब ससुराल में भरल पुरल रहो। गरीबी में नैहर केकर साथ दहलस। 2-4 महीना में माटी भारी हो जाला। लोग बाग तो अब मुँहे पे पूछ देला के का हो, ससुरुआ वाला छोड़ देले बाड़सन का। जब बाल बच्चा के थरिया मामी मौसी लोग निरेखे लागे तो वो बेटी पे का गुजरत हुई। यही से कोनो बेटी ससुरा में भले दुख से पिघल जास, बाकी नैहर में बोझा ना बनल चाहेली। कहल जाला के मन से हारल मरद और नैहर से हारल बेटी के कहीं आराम ना मिलेला।